कुलस्वामिनी माता जगदंबा, भगवान सद्गुरु सेवा भाया, धर्मगुरु रामराव बापू, आज पुऱ्या गडेम आयवाळे 11 जानेवारीन 2025 न बंजारा समाजेरो धर्मगुरु तपस्वी संत डॉक्टर रामराव महाराज बंजारा समाज विकास फेडरेशन सामुती, भारत सरकारे सामुती, पोरा देवीन बंजारा समाजेमाई जे आचे कार्य करगेच, समाजे सारू कविकार, भजनकरी, ज्ञानी, ध्यानी, प्रवचनकार, कीर्तनकार, से समाज संगठित होणो, समाजेन जागृत करणो करन, ई संस्था हमार बरेचसे दनेती कर्नाटक, महाराष्ट्र माई, मध्य प्रदेश माई, आंध्र प्रदेश माई ई संस्था हम रबारेचा। ये संस्थान कार्य आचो छ, एन बापूरो तो आशीर्वाद छ जकोण छ, हमार भी परिवारेरो एन आशीर्वाद छ। सवार 11 तारीखेन आपण सेवेन तम जे जे लोक हमाकन प्रस्ताव दाखल करमेलो छो, हम तमने जेन काही निमंत्रण देमेलेचा, वसेज हमार से समाजेर प्रतिनिधी आपण सेवेन आणो। मन हमाराज मध्य प्रदेशेती फोन आयच, हमार भी समाज मध्य प्रदेशेती, आंध्राती, कर्नाटकेती जवळपास से आरेच। ई कार्य खूप आचो काम चाल्यावाळो छ। आब छ जकोण छ, आज एर बादेमाई तम सवार जर हमेन जास्त प्रस्ताव दियो, अंगे साल हम येती आचो करिया। आपण सेवेन 10 तारीखेन घणमेर लोक मुक्कामी आणो आणि 11 तारीखेन ई कार्यक्रम यशस्वी करणो। असो मा ये संघटना सामुती राष्ट्रीय गोर बंजारा एकता संमेलन आपण सेवेन उपस्थित रहणो। असो मा सेन तमने सेना असो पोरा देवीती एक भगवानेरो आदेशेर पालन करण आणो करन तमने संदेश देरू छु। रामराव महाराज की जय, महाराज की जय, जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। याडी मर्यामा, संपूर्ण बंजारा नव्हे तर बहुजन समाजे सारू, मागासवर्गीय सारू धर्मगुरु तपस्वी संत डॉक्टर रामरावजी महाराज बंजारा समाज विकास फेडरेशन। जगदंबा भवानी, समाजेरो कुलदैवत संत सेवादास महाराज, धर्मगुरु रामरावजी बापू, आज संत रामराव बापूरो भतीजो महंत संजय महाराज, ई समाजेन एक निमंत्रण, एक संदेश धर्मगुरु तपस्वी रामराव महाराज बंजारा समाज फाउंडेशन भारत कर्नाटक ये राज्यरो एक सामाजिक चळवळी संस्था छ। ओर सामुती राष्ट्रसंत रामराव महाराज राष्ट्रीय गोर बंजारा रत्न व प्रेरणा पुरस्कार ई 4-5 वर्षेती काम कररी छ युवा पिढी सारू। 2025 रो प्रेरणा आणि रत्न पुरस्कार ई बापूर नामेती ही संस्था तीर्थक्षेत्र पोरादेवी आत पुरस्कार दे मारोच। ओरे सारू, ए पुरस्कारे सारू युवा पिढी माई काम करेवा व्यक्तिमत्व आणि ओंदे सोबत जे सोबत रेवा समाज बांधव पुरस्कारी भेजावच आणि जगदंबा याडी सेवाभायारो दर्शनी भेजावच। ओर सारू आपण सेवेन पोरागडेन आईचे आहे आणि ओर लाभ वटायचे आहे। अतरा बोलन म दी शब्द बंद करू छु। जय सेवालाल।